सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। कांग्रेस प्रत्याशी बालेश्वर साहू के पत्नी आशा साहू हमर संवाददाता एसडी महंत ले गोठ बात करत का कुछ कहिन हे, देखव हमर खास रिपोर्ट। संगवारी हो, ये बालेश्वर भाई ला जैजैपुर विधानसभा के टिकट मिले। वो परिवार में आज हमन घर में हमन पहुंचे हैं और पूरा माहौल एकदम सरगर्मी चालू हो गए है और भारी झमाझम कांग्रेस पार्टी में पूरा तैयारी लगे हुए हैं। तो आज हमन ये घर के मुखिया कहा जाए और बम्हेटी ब्लॉक में प्रतिनिधित्व करने वाला, काबर कि हमन सुने हन तो जनपद सदस्य बन करके जनपद अध्यक्ष ल निर्विरोध बने हासिल करे। तो यही परिणाम ला, काबर कि भरोसा है, जनता मन के आशीर्वाद रहिस हे, भरोसा रहिस हे, ओला निर्विरोध बनाए गिस। आज जैजैपुर विधानसभा से ओला टिकट मिले हवय बालेश्वर साहू जी ला। आज वही मन कर हमन बातचीत कर ली, काबर कि अध्यक्ष कर हमन बैठे हन और कैसे टाइप मत मत देखा खुशी हवय, खुशी हमेशा रहिथे। आज हंसी अभी से चालू हो चुके हैं, काबर आने वाला समय है, बताने वाला है कहा। तो स्टार न्यूज छत्तीसगढ़ चैनल में आपके स्वागत है दीदी। पहले आपके परिचय और कैसे माहौल बने हुए हैं, कैसे टाइप आप मन ला खुशी होत होही ये परिवार में, एकर बारे में जानकारी हमारे सबो स्टार न्यूज छत्तीसगढ़ चैनल के देखोइया सबो संगवारी मन ला का संदेश देना चाहत हा, कैसे माहौल बने हैं, ये ला बताए के प्रयास करिए दीदी। आप सब संगवारी मन ला प्रणाम करत हूँ। पूरा गाँव में पहले परिचय दा। मैं श्रीमती आशा बालेश्वर साहू, जनपद अध्यक्ष बम्हेटी। पति बालेश्वर साहू ला कांग्रेस में टिकट मिलिस हे, एकर लिए हमर गाँव भर में बहुत खुशी और उल्लास के माहौल बने हे। सब बड़े घर के बड़े मन आशीर्वाद प्रदान करे हे, छोटे मन बहुत प्यार और स्नेह देत हे और पूरा कार्यकर्ता मन बहुत खुश हे। माहौल बहुत खुशी के हे अभी गाँव भर में। ये सब देख के कार्यकर्ता मन ला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ। त दीदी, कांग्रेस पार्टी में काबर कि देखा तो इतना जबरदस्त माहौल बने हे, आप मन के परिवार में इतना आनंद हवय, तो सबसे शुरुआती रुझान में आज आप ला का महसूस होथे, जैसे जनपद सदस्य से शुरुआत करे है राजनीति के, जनता मन के बीच में जा जा करके विकास के बारे में बतात गए है, एकरे फलस्वरूप में टिकट ला कांग्रेस पार्टी है भैया साहू जी ला भरोसा जताए हवय, तो का, कैसे टाइप मतलब आप मन ला ये तैयारी करे के अवसर मिले रहिस हे और कैसे टाइप शुरुआत करे रहे? क्षेत्र में विकास के बहुत सारा काम करे हैं, विकास से कार्यकर्ता मन प्रभावित होइस हे, सब बोलत गिन हे कि आप ही ला टिकट मिलना चाहिए, तब क्षेत्र के अउ ज्यादा विकास होही, क्योंकि 10 साल हो गए हमर जैजैपुर में बसपा के कब्जा है इस बार, और कांग्रेस की सरकार है, तो कांग्रेस के विधायक बनना बहुत जरूरी है, तेकर से हमन के क्षेत्र के बहुत विकास होही, ये सब कार्यकर्ता मन के मानना है। एकर लिए हमर पतिदेव ला चुने गए है, ताकि वो विजयी बनाए और कांग्रेस के विधायक बने क्षेत्र में, और क्षेत्र के विकास हो। विकास तो करबे करे था, काबर कि जनपद सदस्य हवा और जनपद अध्यक्ष हवा, आज मान ले विधायक बन के जाही अउ विधायक के दर्जा प्राप्त करे बर भारी कठिनाई के सामना करना पड़थे। कैसे टाइप तैयारी म एदारी का मुद्दा ल लेकर के आप मन, काबर आपो तो जइहा प्रचार प्रसार में जनता मन के बीच म, त का मुद्दा ल लेकर के ऐसे का योजना है सरकार के, का उपलब्धि है और कैसे टाइप मतलब जनता मन के बीच म का मुद्दा ल लेके जाए के तैयारी में लगे हवा? बच्चा मन के अच्छा शिक्षा, स्वास्थ्य, जल और सड़क निर्माण, जो भी ओमन के समस्या है, ओला समाधान करे के पूरा कोशिश करबो। यही काम ल लेके आगे बढ़बो, ओमन के, जनता मन के विकास के पूरा काम करबो, ध्यान में रखबो। तो सुनत हव संगवारी हो, आप मन ल बता देना चाहत हूँ कि रोड, सबसे बड़ी बात जैजैपुर विधानसभा में रोड के काम ह विकास ह रुक चुके हे 10 साल से, पूरा गड्ढा गड्ढा है। एकरे बर मतलब यही मुद्दा ल लेकर के जाना चाहत हूँ। तो दीदी, आप मन के जो क्षेत्र में भी, जो बीडीसी क्षेत्र है, जैसे पहले ब्लॉक स्तर, जो बम्हनी निपलात के कुछ क्षेत्र हर हमर जैजैपुर विधानसभा क्षेत्र में आथे, तो पूरा समस्त क्षेत्रवासी मन ला अउ का संदेश देना चाहत हा, महिला मन ला का प्रोत्साहित करना चाहत हा, कैसे टाइप, मतलब, काबर कि देखा, दो बार से साहू मन ला भारतीय जनता पार्टी टिकट दे रहिस हे, इधर तीसरा बार आप मन ला अवसर लगत हे, एकर बारे में का कहना चाहत हा, कैसे टाइप, मतलब, हासिल करे के तैयारी में हवा, एकरो कुछ रणनीति तैयार करे होइहा, एकर बारे में थोड़ा से विस्तार से जानकारी देहे के प्रयास करिए दीदी। क्षेत्र के सब जनता मन ला बहुत बहुत बधाई और शुभकामना देत हूँ। आगे चल के ऐसे ही प्रेम और आशीर्वाद बनाए रखिहा। मोला दो बार से आप मन जनपद सदस्य बनाए हा, वैसे ही मोर पति देव ला बहुत विजयी मतों से विजयी बनइहा और पूरा आशीर्वाद बनाए रखिहा। सुना संगवारी हो, काबर कि देखा तो जनपद अध्यक्ष सबके काम करने वाला, ऐसे काम करत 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 अपन बात ल रखिन हवय और विकास के बात ल रख करके नाना प्रकार के विकास, आनी बानी के प्रकार जो विकास हवय, एला लेकर के जनता के बीच में जाए के तैयारी में लगे हवय संगवारी। तो हमन ये परिवार के अउ सदस्य, ये घर के अवलोकन करा लेथन, भैया मन की परिवार मन कैसे टाइप रहिथे, अउ ये घर के पूरा अवलोकन, ये घर ला हमन पूरा बताए के प्रयास करबो संगवारी हो। काबर कि किसान के बेटा है, मैं देखे हूँ नांगर उंगर घलो राखे है वही कति, तो किसान के बेटा घर नांगर तो बिल्कुल रहेगी। तो हमन चला एक बार बिल्कुल प्रयास करबो, घर ला हमन बताए के प्रयास करबो। ले ना, हमन आगे बढ़ात बढ़ात थोड़ा से बताबो, प्रयास करबो। ये देख सकत हा भैया ह बताही अपन जानकारी ला। भैया, आपे बताए के प्रयास करिहा थोड़ा से। हाँ। मतलब जानकारी बता। हाँ, यही घर से प्रवेश होथन। ये पुराना घर है हमार गांव गृह के। हाँ। ये माले दे जात हन। यही घर में रहिथे संगवारी हो। हाँ। यही घर। ए, तो देखा तो संगवारी हो, पूरा चकाचक बढ़िया मंदिर के दर्शन घलो आप मन ला कराबो। यही मंदिर से आशीर्वाद लेकर के बालेश्वर भैया ला ये टिकट घलो मिले हे और इतना जबरदस्त माहौल बने हुए हे, भारी जबरदस्त जी। काबर कि देखा तो सही में मैं नांगर देखे हूँ, नांगर ला तो बिल्कुल बताहाँ, किसान के बेटा घर नांगर रहिबे करथे। त यही साइड हमन आगे बढ़बो, देखा तो बहुत ही जबरदस्त है।